एखादा चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ या व्यक्तीला अटक झाली किंवा त्याच्याविरोधात गुन्हा दाखल झाला तो गुन्हा दाखल झाल्यानंतर तीस दिवसांच्या आत पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजला चार्जशीट फाईल करावी लागते चार्जशीट फाईल झाल्यानंतर अजून दोन महिन्यानंतर त्याचे रिपोर्ट्स येतात की हा सायकोलॉजिकली फिट आहे का याचे सायकॅट्रिस्ट रिपोर्ट याचं सोशल बिहेव्हिअर याचं ॲडिक्शन सेंटर्स ह्या सगळ्या रिपोर्ट्स येतात त्याच्यासाठी चीफ जो असतो जो मेन चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ सीसीएल जेला आपण म्हणतो ती व्यक्ती जेलमध्ये किंवा रिॲब होम मध्ये असण्याची त्याला गरज नाही तो बाहेर असला तरी चालतं त्या रिपोर्ट्स येतात म्हणजे आजपासून त्याला ह्या सगळ्या गोष्टींना एक महिना दोन महिना तीन महिन्याची प्रोव्हिजन आहे म्हणजे टोटल तीन महिन्यानंतर ठरवलं जातं की चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करायचं का कर नाही या गोष्टीला कमीत कमी साठ ते नव्वद दिवसाची प्रक्रिया आहे म्हणून त्या अर्जाबद्दल आज आर्ग्युमेंट झालं नाही तो अर्ज होता रेकॉर्डला पण तो अर्जाचा आर्ग्युमेंट कदाचित अजून दोन किंवा तीन महिन्यानंतर होईल दॅट इज द स्कीम ऑफ द ऍक्टिंग चौकशी करू शकतील का म्हणजे या मुलाची पत्र, पत्र, पत्र एका दाखल करायचं असेल तर तपासासाठी चौकशी ते करू शकतील आरोपीची किंवा परवानगी लागेल बघा कायद्याप्रमाणे जर का आपण एखादा जो चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ जो असतो तो एखादा सुधार घरामध्ये राहत असेल तर पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी डायरेक्टली चौकशीला येऊ शकत नाहीत त्याच्यासाठी ज्युनिअल जस्टिस बोर्डची परमिशन घ्यावी लागते त्याच्यासाठी एवढी अर्जन्सी काय आहे की त्या व्यक्तीला म्हणजे एलला कारागृहात जाऊन किंवा सुधारगृहात जाऊन त्याचा तपास नोंद करणं किंवा त्याचं स्टेटमेंट घेणे का मॅन्डेटरी आहे हे ज्युनल जस्टिस बोर्डला त्यांना कन्व्हिन्स करावं लागतं पण आजपर्यंत मी तरी अशी कुठली प्रोसिजर पाहिलेली नाही की एकदा रिहा बोममध्ये गेलेला सीसीएल चाईल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ याच्या स्टेटमेंटसाठी इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज जस्टिस बोर्ड समोरून ज्युनल चा जस्टिस बोर्ड समोरून स्टेटमेंटसाठी परत परवानगी घेतात पण ह्या केसमध्ये काय सांगता येत नाही विल सी एज इट कम तो हिंदी में प्रशांत जी हिंदी में एक बार बता दीजिए कोर्ट ने अभी तक इस पूरे मामले में क्या फैसला दिया है तब तक रिमांड होम में रखने का आदेश दिया है और उसके पीछे का तर्क क्या है क्या इस दरमियान पुलिस जो नाबालिग आरोपी है पूछताछ कर सकती है इसको लेकर भी स्पेसिफिक कोई ऑर्डर आया है क्या देखिए आज चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विद लॉ सी को जूनल जस्टिस बोर्ड के सामने पेश किया गया था इन्वेस्टिगेटिंग एजेंसीज ने एक रिव्यू एप्लीकेशन फाइल किया था 19 मई 2024 को जो बोर्ड की ऑर्डर थी उसको जमानत देने की उस ऑर्डर को मॉडिफाई करने के लिए रिव्यू करने के लिए यह एप्लीकेशन मूव किया था उस एप्लीकेशन के अगेंस्ट हमने हमारा जो कहना था जो लॉ पॉइंट पे जो एकेडमिकली जो कहना है वो रिकॉर्ड पे रखा हुआ है आज उसके ऊपर बहस हुई दोनों साइड से आर्ग्यूमेंट्स हुए दोनों साइड से साइटेशंस कोर्ट किए गए बॉम्बे हाईकोर्ट और सुप्रीम कोर्ट के और उसके बाद नतीजा यह आया है कि ऑनरेबल जुबिनल जस्टिस बोर्ड ने चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ इनको 5 जून 2024 तक एक रिहैबिलिटेशन होम इसमें रखने का आदेश दिया हुआ इस दौरान उनका पूरा एक पैरामीटर सेट किए हुए कि इस 15 दिनों में इन्होंने क्या करना है चाइल्ड इन कॉन्फ्लिक विध लॉ ने उसके लिए एक साइकेट्रिस्ट साइकोलॉजिस्ट काउंसलिंग जो भी उसको मेन स्ट्रीम में लाने के लिए जो भी उसको जरूरत है मेंटल हेल्थ उसके ठीक करने की उसके लिए उन्होंने कुछ डायरेक्शंस दिए हुए वो सारे डायरेक्शंस कल हम बता पाएंगे क्योंकि आज स्पीकिंग ऑर्डर या रिटर्न ऑर्डर नहीं हुई आज एक ऑपरेटिव पार्ट ऑफ ऑर्डर हुआ है जब ऑर्डर हमारे हाथ में आएगी सर्टिफिकेट उसके बारे में हम लोग बात करते हैं कर तो दा तो जानना चाहते हैं बालिक और नाबालिग को लेकर जो लगातार बहस हो रही है

चार्जशीट फाइल होने के बाद और दो महीने की प्रोसीजर है जिसमें उसका साइकोलॉजिकल असेसमेंट सोशल बिहेवियर डी एडिक्शन ये सारे पैरामीटर्स टेस्ट किए जाते हैं। उसके लिए उस माइनर को या उस चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट इन लॉ को किसी भी रिहैब होम में रहने की आवश्यकता नहीं है